और रोज सोहता नहीं है, रोज घास हो जाता है, मिजिया झड़ा देता रसोई। न बेटा आवता न पतो आवतिया न मेहरारू ससुरी खाना लेके आवतिया। 11 बज गई, अभी ले न खाना आई न पानी आई। दिन भर भेज देता रहा जा खेत में सोहनी कर टटरात रहो। अभी ले भोरे से सोहत 11 बजौल सो, अभी ले खाना उना लेके उ ना आई। ओ नहा धोआ के श्रृंगार करता रही। आवे दो उनका श्रृंगार हम छोड़ावत, आवे दो उनका श्रृंगार हम छोड़ावत। देख सब्जी फर उठा ले बा, हाथ लेके जोर तर धो दे। हई लौका देख, हई लौका सुखता। हाँ धर। हमार मेहरारू बिया जे एकदम बस यो रोटी नहीं खेले आवत। आज आवस तुमको हम लिपस्टिक लगावल सब छोड़ा देता, नहीं मिजाज हरा देता रह सब। बोरे हो गई होते होते तरकारी के खेती हमरा सब कौन चढ़ जाता रे। लौका में पानी देवे के पड़ी। बबुआ तरकारी में पानी पटावे के पड़ी, खाद देवे के पड़ी। सोहे दे तोरा से बतियावे के टाइम नहीं के। बाबा धाधलपुर जाए के बा। का कहत रह बबुआ? धाधलपुर जाए के बा। धाधलपुर केने पड़ी? ओहो धासलपुर जो केने पड़ी? धासलपुर हम धाधलपुर केने बा? धाधलपुर अरे उहेनु हम कहता नहीं धासलपुर हम बताओ। हमरा धाधलपुर जाए के बा। बोल हमार ना बेचाई। इहो लागत है कि बोल ना बेचाई, बड़ी तेज बोल मारे तो बबुआ। बोल के गहकी आइल बा, बोल ना बेचाई। कहता जे बाबा बोल बेची, ना ना भाग भाग। हाँ बोल ना बेचाई, गहूँ बोली आई। हाँ तो बोल 11 बज गई, अभी ले खाना लेके ना। ओ वही फिर में लिपस्टिक पूजा करता रही, शिव चर्चा। आवे दे आ गईलू। खाली अच्छा खाइए ला भाई, कौन टाइम हो? ले आओ क्या बनोले भरा, खाइए ली। हिलोल बैठ, एगो तू खा ले। लो एगो तू खा छिलल खा। हो सुना तारू, अपना बैला के गहकी आई रहे है, बड़ी हैरान कैले बा। जे बाबा बॉयल बेच दी। हम कोनिया बॉयल अब की ना बेच ज्यादा हो गइल बा का? ओहो बड़ी रिगिर कैले बारा तो। जे बाबा बॉयल बेची हम कोनिया ई बॉयल ना बेचाई। अब जाते नहीं घर में तो ओकर उपाय करे। चलू बॉयल बेचे उचे के नहीं खे। आ तू तो निया पर रोहन बदल छिलेला कहता जे हरदम पूजे पाठ में रहतिया, लिपस्टिक लगा ले। बेसी हो गइल बा का? कहते नहीं जब बॉयल ना बेचाई तो ना बेचाई। दाल बिगड़ देता, कभी तरकारी बिगड़ देता। जाता नहीं तो ओकरा के बताओ। पानी पिया छिलल पानी पी के परान। हाँ हमरा के सोहे दो। सुनो चले के बाद मेला चलबो नु। हाँ गाड़ी से हमारी ना साहब जी चली हैं। उमेशो भाई के बुला लिया। चल
बाकी बॉयल होल हम बेचे बोचे ना तनी घरे दुनू तीनू जानी के उपाय करे ते मत बोलिए हाँ ओकरा से कह तनी जे बॉयल के गहा कइल बा तो उ दूसरे भाषा बोलतिया कहतिया दाल बिगड़ गइल बा तरकारी बिगड़ गइल बा अब सब जना के घरे हम चल के बात पूछते बने हाँ चल के उ लोग चिंते नहीं खे कहतारी तहार रोहन बिगड़ गइल बा हम उ मरद हई मरद लोग से तो डरे हम बोलबे ना करी लेकिन मेहरारू लोग के काल है से तो जानते रही चल चल उपाय कर चल है ले खुरपी धर चल है लोटा उठाओ और लौकतपुर लो यहाँ तरकारी बनी है लो यहाँ तरकारी बनी चलो